नेपालय् आः तक नं सिमानाकाय् क्वातुगुगु मदुनि। उकिं थन नं आः छसिकथं संक्रमण अप्वइ धइगु यक्वसिया नुगलय् थ्व हे खँ थानाच्वंगु दु। नेपाः भारत सिमा लागाय् 14गू हेल्प डेस्क तयेवं हे याउँक च्वनीगु अवस्था नं मदु। आः याकनं वयेत्यंगु होली नं खः। न्हूगु वर्ष लिसें खुँ लँपु जुसें वयेवने याइपिं आपालं दु। थुकथं खुँ लँपु जुसें नेपाः दुहां वइपिंपाखें कोरोना संक्रमण न्यनावनीगु खतरा न्हियान्हिथं अप्वःगु दु। मेखे नेपालय् आन्तरिक रूपय् नं कोरोना संक्रमण कजय् वःगु मदुनि। थौंकन्हय् कोरोना भाइरस संक्रमण धइगु सामान्य खः। थ्व छुं नं मखु धासें मनूतय्सं सामान्य कथं कायेगु याना हःगु दु। तर हलिंया अप्वः देशय् कोरोना भाइरस संक्रमणया निगूगु व स्वंगूगु झ्वः न्ह्याःगु दु। वंगु इलय् थें हे राज्य व नागरिकं गैर जिम्मेवारपनयात लिसा कयाच्वंगु दु। नेपालं नं आः न्ह्यलं चाय्के माःगु दु। छाय्कि डेंगु, कालाजार, स्वाइन फ्लू, बर्ड फ्लू थें जाःगु ल्वय् भारतं हे दुत्यंगु खः। उकिं थन नेपालय् कोरोना निगूगु झ्वः मखु, आः स्वंगूगु झ्वः वयाः कोरोना संक्रमण न्ह्यानाच्वंगु खः धकाः थीथी चिकित्सकतय्गु बिचाः दु।